कंप्यूटर प्रशिक्षण देवइया संस्था आईसेक्ट ल छत्तीसगढ़ म करे गइस ब्लैक लिस्टेड। स्कूल शिक्षा विभाग ह करिस कार्रवाई। लोक लेखा समिति ह 1 करोड़ 82 लाख के पकड़े रहिस गड़बड़ी। शराब घोटाला म गिरफ्तार आरोपी मन के प्रॉपर्टी करे गइस जब्त। ईडी ह अटैच करिस 21 करोड़ के प्लॉट, 28 करोड़ के जेवर, 27 करोड़ के एफडी। वीआईपी रोड के आसपास नवा रायपुर, एक प्रॉपर्टी मुंबई म भी करे गइस अटैच। सीजीपीएससी के परीक्षा परिणाम ल रद्द करे के मांग होइस तेज, राज्यपाल ल सौंपे जाही ज्ञापन। बीजेपी नेता गौरी शंकर ह सीजीपीएससी परीक्षा ऊपर सवाल उठात कहिस, पूरा के पूरा चलत हे सेटिंग, संसद से कोर्ट तक चलही लड़ाई। छत्तीसगढ़ पीएससी एग्जाम म गड़बड़ी के आरोप लगात एबीवीपी पदाधिकारी अउ कार्यकर्ता बिलासपुर म जम के हंगामा मचात करिन नाराबाजी। पीएससी चेयरमैन के खिलाफ फूटिस गुस्सा, कार्यकर्ता अउ पुलिस के बीच होइस झड़प। बालोद के डौंडी ब्लॉक कुंज कन्हार म लगातार हाथी मन के आतंक हे जारी। शौच गए महिला ऊपर हमला कर दंतैल हाथी ह महिला के लिहिस जान। घटना ले पूरा गांव म हे आक्रोश के माहौल। भिलाई म एके घर ले 10 अउ 11 साल के दू नोनी के गायब होए ले मचिस हड़कंप। सूचना मिलत ही 36 घंटा बाद दूनों ल सही सलामत खोज निकालिस पुलिस। डांट पड़े के डर से छिपे रहिस दूनों लइकन। बिलासपुर सरकंडा थाना क्षेत्र म बिजली बिल अपडेट करे के नाम म होइस साइबर फ्रॉड। मोबाइल म लिंक भेजे म क्लिक करत ही बैंक अकाउंट ले 2 लाख रुपया होइस पार। IT company के युवक होइस ठगी के शिकार। कबीरधाम के तरेगांव जंगल थाना क्षेत्र अंतर्गत ग्राम बरपानी म शादी म जुटे बैगा परिवार के तिन्हा बैगा ह नशा म धुत अपन पत्नी के चरित्र शंका म छोटे भाई के कुल्हाड़ी मार के करिस हत्या। फिलहाल आरोपी ल पुलिस करिस गिरफ्तार। भिलाई के एसएस अउ अम्बे अस्पताल ल 30 दिन बर करे गइस सील। दूनों निजी अस्पताल 14 जून तक रही बंद। एलोपैथी पद्धति ले लाइसेंस प्राप्त आयुर्वेदिक डॉक्टर करत रहिस इलाज। कलेक्टर करिस कार्रवाई।